मोर सेटिंग के बनेच याद आथे, अभी ओकरे करा गोठिया लेथंव। उठाइए ना, उठाइए ना। ए साले छुतही हा, इतना टाइम होगे, नइ उठाथे, का करत हे ते? अरे उठा ना रे, केचकेचही गतर के, एती पेपर में दिमाग खराब होथे, एती तेहा दिमाग खराब करत हस। हेलो, काबर याद करत हस रे, मोर करिया डार्लिंग? तुमन ला दूनों झन ला का होगे बे? कइसे थोथना ला ओरमाए हवा? का बताओं भाई मुंडा, इतना टेंशन हे, इतना टेंशन हे कि टेंशन में हमर कुकुर मर गे। तुमन ला का एतेक टेंशन हे बे, जो तुमन नइ मरा, कुकुर मर गे? अरे सारा मखना मुड़ी के, मोला टेंशन नइ रिहिसे, कुकुर ला टेंशन रिहिसे। अबे साले करिया, त तुंहर कुकुर ला का टेंशन रिहिस बे? का बताओं भाई बोट्टी, परीक्षा हा लकठिया गे हे। त परीक्षा के मैं तैयारी करत रहेंव अउ तैयारी नइ होइस, त मैं टेंशन में आ गेंव, अउ मैं टेंशन में आएंव, त कुकुर मर गे। ओहू ह का कुकुर रिहिस बे? तैं टेंशन में, त ओह मर गे। कुकुर ला लगिस होही मोरे परीक्षा के के, त उही टेंशन में आके मर गे लगत हे। का बताओं समारू भाई, ए परीक्षा जइसे जइसे लकठियात जाथे, वइसे वइसे मोर जी ह पुकपुकात जाथे। परीक्षा के डर म जी ह धक धक करत हे, लगथे शरीर ला छोड़ के भाग जाही। ओइसने तो मोरो हाल हवे बे करिया, ए परीक्षा के डर म दिन भर चुरुक चुरुक मुतू लगत रहिथे। साले ला जइसने पढ़े बर बइठबे ओइसने फेर मुतू लग जाथे। अबे तोहा तो जी ह पुक पुक करथे अउ दिन भर मुतू लगथे। चुप भड़वा। फेर मोर हालत ह तो ओखरो ले खराब हवे। परीक्षा के डर म मोर जी ह शरीर ले निकल के भागत रिहिसे। फेर बच गे साले ला, छत वाला पंखा ह चालू रिहिसे त। पंखा म मोर जी के कनपट्टा ला परिसे, त फेर मोर शरीर म वापस आइसे। कइसे बे मुंडा, तोला परीक्षा के डर नइ लगत हे का बे? मोला का डर लगही बे? मोर बाबू कहिसे, फेल हो या पास, छेरी चराबे कहिके। अबे सारा मुंडा, तोरे बने हे बे, हमर तो परीक्षा के डर म रूमा पुदगा ह ठाढ़ हो जावत हे, अउ पूरा शरीर ह घुरघुरासी लगत हे। ले चला बे, टाइम पास झन करा, अउ परीक्षा के तैयारी घलो करना हे। सब झन बने पढ़ाई लिखाई करे रहिहा, पूरा छत्तीसगढ़ म टॉप आना हे, टॉप। ए ददा, मोर तो कछु समझ में नइ आत हे। ए साल फेल हो जाहूं लगत हे। ए ददा, कछु समझ में एको ठन नइ आत हे। परीक्षा ओह लकठिया गे हवे। ए ददा, लगथे ए साल फेल हो जाहूं लगत हे। हाँ, दिमाग में एक ठा आइडिया आ गे। सब प्रश्न ल पहिली छांट लेथंव, कोन ह आही अउ कोन ह नइ आय तेला। दे प्रश्न ह तो आबेच नइ करय। दहू ह आबेच नइ करय। दे ह थोकन आ जाही लगत हे, लेकिन नइ तैयारी करंव। काबर नइ आही त मेहनत ह फोकट हो जाही। एतना कला तो छांट डरेंव, अब बचे खोचे ला पेपर के दिन तैयारी कर लूहूं। एतेक बेरा ले कोन प्रश्न आही अउ कोन ह नइ आही तेला छांटत रहेंव, थक गेलेंव साले ला, थोकन आराम कर लेथंव। बनेच बेरा होगे, अब थोकन पढ़ लेथंव। सर्दी धरथे त नाक ले रेमट काबर बोहाथे? अहो साले, कोई प्रश्न हे जी? सर्दी धरथे त नाक ले रेमट नइ बोहाही, त का कान ले बोहाही? हल्दी घाटी का युद्ध कब और कहाँ हुआ? अब मैं हा होय हे तेन दिन तो मोला याद नइ हे। अउ ये मन युद्ध होय हे तेन ला पूछत हे। ले भइगे, जल्दी जल्दी पढ़ लेथंव अब। 9 2 11, 13 3 16, 2 दूनी 4, 8 दूनी 16। छोटे आ, बड़े आ, अउ बासी खा के पढ़े जा। भइगे, पूरा तैयारी होगे अब। मोर तो सब्बो तैयारी होगे। अबे टूरा मन काय करत होही ते? काय पढ़बे साले ला? पढ़ लिख के काय उखाड़ डरबे? मोर परिवार म तो चलत आथे, बाबू ह फेल होइसे त छेरी चराइसे, अउ ओखर बाबू फेल होइसे त भैंसा चराइसे। अब मैं फेल हो जहां त कुकरी चरा लूहूं। कोन साले ह पढ़ाई के एतेक बड़े टेंशन ला लिही? 2 दिन बचे हे पेपर ह, अभी तो बनेच दिन हे, 1-2 घंटा बचे रही त इसने पढ़हूं। मोर सेटिंग के बनेच याद आथे, अभी ओखरे करा गोठिया लेथंव। उठाइए ना, उठाइए ना। ए साले छुतही हा, इतना टाइम होगे, नइ उठाथे, का करत हे ते? अरे उठा ना रे, केचकेचही गतर के, एती पेपर म दिमाग खराब होथे, एती तेहा दिमाग खराब करत हस। हेलो, काबर याद करत हस रे, मोर करिया डार्लिंग? अरे साले बिलई, एतेक टाइम होगे मोर फोन लगात, अउ तेहा अभी मोर फोन ला उठात हस। एक तो मोर सामने परीक्षा हे, त अइसने दिमाग खराब हे, अउ तेहा अउ दिमाग खराब करत हस। अरे मोर करिया डार्लिंग, अइसने गुस्सा नइ करे रे। अउ बता, मोर कारी बिलई, काय करत हस? मोर कुकुर हा कब फोन लगाही कहिके देखत रहेंव। साले छुतही बिलई, तैं मोला कुकुर कहत हस? सॉरी करिया डार्लिंग, गलती से निकल गे रिहिसे। तब तो ठीक हे। तोर करा बात होइसे त मोर टेंशन भाग गे। अब लगथे मोला पास होय से कोई नहीं रोक सकय। I love you मोर कारी बिलई। I love you to मोर करिया कुकुर। का के साले छुतही, अइसने कहिबे तें ह? ले, रखत हंव अब। थोड़कन अउ पढ़ लेथंव, अउ कतेक पढ़बे जी साले ला। ए ह काय प्रश्न हे? मनुष्य के हृदय के संरचना बताइए कहत हे। मनुष्य के हृदय ह तो ईंटा सही दिखथे। ले भइगे, पूरा पढ़ डरेंव। अब छत्तीसगढ़ म टॉप आय ले कोई नहीं रोक सकय। ए साले मुंडा हा पढ़े लिखे के दिन म घूमत हे। हमन कइसे अपन जमाना म एक महीना पहिली घर ले निकलन नहीं, परीक्षा आगे कहिके। अउ ए साले मन रात दिन कुकुर माका जइसे सुसवात रहिथे। ए बाबू गतर के कइसे गुस्सा में लगत हे। अरे साले मुंडा, परीक्षा के दिन म कहाँ सुसवात हस रे गुंडा? अरे साले मुंडा, पढ़े लिखे के दिन म सुसवात हस, पास होबे त एक ठा छेरी लुहूं कहत हस। तहूं ह बाबू गतर के, पास हो या फेल, छेरी लुहूं कहत हस, त चराए बर तो पड़बेच करही, त घूमत हस का होगे? जानो मानो पढ़ा के इंजीनियर बना हस तइसे गोठियावत हस। अरे मुंडा बेटा, पढ़ लिख के छेरी चराथे, तेमन बढ़िया छेरी चराथे, अउ बिना पढ़े चराथे, तेमन दारू पिया मन सही फेंकाथे। बेटा मुंडा, छेरी पालन करना अउ ओला चराना एक ठा बिजनेस हे। बने मन लगा के चराबे अउ पालन पोषण करबे, त पढ़इया मन ले जादा पइसा कमाबे। हाँ बाबू, बने कहत हस गा, जेतना औरत ह एक बार म बच्चा नइ देवे, ओतना छेरी ह दे देथे। अब जानेच बेटा, ले चल अब पढ़ाई करबे। दे सर जल्दी प्रश्न पेपर ला, फुल तैयारी के साथ आए हंव, जल्दी बना के जाहूं। हाँ सर, करिया ह बने कहत हे, ज्यादा टाइम होही त याद करे हन, तहूं ल भुला जाबोन। वाह बेटा, बहुत बढ़िया, बने तैयारी करके आहे लगत हे। देखत हंव प्रश्न पेपर जाही त कतेक बनाथव तेला। ले समारू बेटा, एले धर अउ सब झन ला बांट दे। हाँ सर, हाँ, सब झन ला बांटत हंव। ये काय के पेपर हे सर? मैं हा हिंदी तैयारी करके आए हंव, ये तो इंग्लिश के हरे। बेटा, आज इंग्लिश के पेपर हे, हिंदी के नोहय। लगथे तेहा अच्छा से टाइम टेबल ला ढंग से देखे नहीं हस। अब कइसे करंव सर? अउ का कइसे करबे? कांदा ला धर अउ उत्तर पुस्तिका ला भर। मोर तो कुछु समझ में नहीं आथे। तैयारी करे हंव नहीं, तहूं ल भुला घले हंव। साले ला, जेन प्रश्न छोड़े हंव, तैयारी नहीं करंव कहिके, उही आगे। बाबू, पेपर तो नहीं बनत हे, अब फुल तैयारी कर ले, छेरी चराबोन। दतैया कसम, नहीं सोचे रहेंव अइसने पेपर हा कठिन आही कहिके। लगथे जम्मो प्रश्न ला पुस्तक के बाहर ले दे हे। एतेक टाइम होगे बेटा हो, प्रश्न पेपर ला दे, अभी तक बोक बाय बाय देखत हा, कछु लिखत नहीं हा। मैं तो डर गई। अब तोला का बतावंव सर, आने के तैयारी करे हंव अउ आने के पेपर हे ता। अब मोला का बताबे बेटा, उत्तर पुस्तिका ल बता अउ पास होके दिखा। तोला का होगे रे, मखना मुड़ी के चश्मा भला पहिन के चुपचाप देखत हस। अउ का बतावंव सर, तैयारी ला तो नइ करेन, अउ कांदा ला धरेन। मैं तो डर गई। तभे कहिथे बेटा, पेपर ले आए से पहिली सब चीज के तैयारी करके रख लेना चाहिए। तुमन तो डेढ़ हुसियार हा, पेपर आही तेन दिन म तैयारी करबोन कहिके तैयारी नइ करे रहा। साले हो, कोरोना काल के भरोसा म रहे ह लगत हे, फेर ए साल पास करही कहिके। अब ओइसने नइ होवय बेटा, खुद पढ़ लिख के पास होय ल पड़ही। राजेश कुमार, अमृता कुमारी, मिथुन भारती, सुमित वीके, संदीप, धन्यवाद भैया जो हमर वीडियो ला देखथा अउ कमेंट घलो करथा। हेमंत साहू, प्रमोद वर्मा, मनीष शंकर, संतोष कुमार केवट, शिव कुमार साहू, धन्यवाद भैया आप मन के प्यार अउ सपोर्ट के लिए। राम कुमार, योगेश कुमार, योगेंद्र सिन्हा, सुरेंद्र साहू, भावेश कुमार, धन्यवाद भैया। जनक घृतलहरे, सोहनलाल निषाद, दुर्गेश साहू, राम दुलार साहू, प्रिंस साहू, धन्यवाद भैया। संगवारी हो, अइसने मया दुलार बनाए रहिहा अउ हमर चैनल ला सब्सक्राइब नइ करे होहा त जरूर कर लहा अउ बेल आइकन ला भी जरूर दबा लहा।